कलयुग रे मांयने भभूति बांटणे वास्ते भक्तों। भवतार सिंह रा दादो हा मादल जी। और मादल जी रे गोमन जी एक ही लड़को हा, कोई औलाद कोती नी। द्वारका जी गया बठे, मन में भावना करी के भगवान तीर्थ यात्रा माथे आयोड़ा कोई गुरु कर जावां समेत, लारे पांच है, पण भाई नखत जेड़ा बेटा जन्मणू रह गया। कांई केवे कवि, 11 साल रो जन्म है और 29 में शरीर छोड़ियो नखत बना। होमगार्ड री नौकरी कर ली, सड़क रा मेट बिणर मिस्टूल संभाल लिया। सरकार रो ठा पड़ गयो के किसो खरो है, किसो खोटो है। और मिस्टूल हाँपणे हूँ जनता रो ठा पड़ गयो के मिनख किसो काम वालो है, किसो बैठो बैठो खावण वालो है। सब चीज रो ठा अनभे कर गया है, बाहूँ कोई चीज छानी कोनी। और आज ही कलयुग रे मांयने भक्तां सिद्धि पुरुषों रो पलटो है। नखत बना ने भभूता सिद्ध रो हेलो होतो, अर हेलो होतो नी, आवाज आवती जिकड़ी बैठा हो जावता। जितियार बैठा लागता कानजी, उठता जितियार के नखत तू बैठो कों करे? के मने दादो भभूता सिद्ध हेला करे। कांई केवे के नखत फोड़ा पड़े दादे में, अर एरुआ नेम छोड़ दियो, मिनखों किरी छोड़ दी, तू नखत फुर्ती हूँ आ। मने दादो लेवण आवे, हेला मारे, कांई करूं? केवे ई जंजाल आवे, बुझ्या। अब भक्तां 29 साल और फागण महीने में होली रा दिन उतार गांव आ गया गोळ। मिस्टूल बोलाया। रात ने तो पूरी रात रमिया होली रे हाइना हाथिया और सुबेरा राम राम कर मिस्टूल बोलाया और काके जबर जी ने और आदमियों ने कह्यो, भाई हमें मिस्टूल थे ही हाँपो। अब नखत बना हाइना हाथिया रे हाथे कबड्डी रम और आया घरे, बुखार चढ़ गयो। कई केवे म्यादी बण गयो, कई केवे की हो गयो, कई केवे 1000 जणा भेळा होया, कई केवे जुकाम हो गयो, कई केवे हाड करकीजियोड़ा है, रात भर रम्योड़ा जिके हूँ। हुता ही बात भरी, केवे जीसा, बांडी परणा सरप गोईरा, जूण जूण में परणा बापर गिए। भेळी करूं बाथां कर कर। हुता ही हाथ पादरा कर दिया। और बाथ भरी नी बी टेम रे मांयने भक्तां प्राण निकल गया। अब 18 साल री अवस्था रे मांयने अचानक बेटो जावे, बोरे माईतों जी सोरो थोड़ी रेवे भायों। कानजी नाड़ी री सेवा छोड़ दी। 6, 7, 8 साल ताई नाड़ी री सेवा को करी नी। छेकड़ तमात तमात गांव रा भेळा होया, नाड़ी माथे जातरी आवता, आप ही प्रसाद करता और आप ही भभूति लेर बुआ जावता। कोई हद को करी नी के दादे री सेवा 50 वर्ष करियोड़ी, ओ फळ मिलियो मने। कठे दादो न कोई बाबो न किसो ही कोनी। अब गांव रो सेवा जलाई नाड़ी री, छठ री रात, भावदे रो महीनो और कानजी मेळे गियोड़ा, नखत बना री माँ जको खेत गियोड़ा और सुगणा ने खने छोड़ गया। के बूजीसा, आ बाई थारे खने, आ थाने रोटी जिमा देई, खोटो कढा देई, और हिंजिया ने हूँ आऊंला। के हाँ जायो खेत। अब नखत बना री माँ रे अंधारो पड़ गयो, मोड़ो हो गयो, जण खेत हूँ आया कोनी, बठे बडोड़े बेटे रे ढाणी में रह गया। अब दादी री पोती दो ढाणी में, छठ री रात मेळो नाडी रो। डोकरी दादी री पोती दोनों ठंडे रोटे जीम और हू गए। आधी रात री टेम दादी ने तिस लागी और सुगणा ने कई हेलो करे, बाळक री अवस्था होती, बाई ने नींद आगी, जागी कोनी। दादी कई केवे, अरे उठ जाए, उठ जाए म्हारी सुगना बाई बाई, आंधी दादी ने पाणी कुण पावे? हे नखत नखत दादी हेलो मारे। उठ जाए, उठ जावो मारा सुगना बाई बाई, आंधी दादी ने पाणी कुण पावे, हे नखत नखत दादी हेलो मारे, मारे। नखत नखत दादी हेलो मारे। उठो उठो ये मारी बाई सुगना, आंधी दादी ने पाणी कुण पावे, नखत नखत दादी हेलो मारे। बोले नखत सिद्ध बना की जय हो। डोकरी सुगना ने हेला करिया, टाबर री अवस्था होती, नींद आगे, जागी कोनी बाई। भेळे यूं अठो कर लियो के आंधा होवे जिका ने पाणी बाई तरसी हुई है। और ज्यां देख लो भगतां, जिते आपां री आंख्यां रे मांयने जोत है, जिते तो संसार दीसे। और नैणां री जोत जाणे रे बाद में बोरे संसार कईं काम रो कोनी। बचीड़ खाई ये में और भींतां और ठोसा खाई। क्यां भगतां, जिते नेत्र है, जिते ही भगवान रा दर्शन है और मिनख रा ही दर्शन है। अब आंधा हुवे जिका ने भायां डांगड़ी खांचता ही हंके। के आंधियो गळे लागेला, कुण ठड़ी फेरी। आंधो आदमी कईं काम रो कोनी भगतां, एक राम भजने काम रो है। सुगना बेन जागा कोनी, डोकरी नखत बना ने भळे याद करे, कईं केवे, जावत प्राण मेरो जावत प्राण। जावत प्राण बिना ना कत दर्शन, बिना थारे दर्शन, दर्शन देवे सिद्ध सांवले जावत प्राण म्हारा, हे बिना थारे दर्शन, बिना न कत दर्शन, हे दर्शन देवा सिद्ध सांवले की, घर आवे न कत सांवले की। आधी रैण री करी रे कल्पना, करी रे कल्पना। अरे, हे दर्शन दिया सिद्ध सोने की बन, हे दर्शन दिया न कत सोने की रे। बोले नगर सिद्धवना की। तो भगतां, दादी कल्पना करी आधी रात री टेम, के आज नखत होतो तो आंधों री सार लेतो, और आए ने आदर देतो, और माँ कहर बतलावतो, पण आज भाई कोई धणी कोनी। बी जागा कल्पना कर और विचार करियो, पाछा हू गया डोकरी बड़े के हिये में हबीड़ उपड़े। उण जागा डोकरी ने एक कोड आ गयो बड़े। कांई केवे? अरे कालिया नाडी रो मेलो भारी। आज कालिया नाडी पर मेलो भारी भारी, कालिया नाडी रो मेलो भारी। अरे आवे नर और नारी रे, अरे आवे नर और नारी रे। अरे नेतर होवे जिका मेलो नी रे, अखियां होवे जिका दर्शन कर ले। अरे आंधा ने दर्शन कुण देवे, माने आंधा ने दर्शन कुण देवे मारो। बठे दादो रे बाबू तो सिद्ध आवेला। अरे मने मेले नी मन भावे ओ, मारो रमतो सोलंकी सिद्ध आवेला। मारा दादा बाबू तो आवे हो, हे निरंजन बाबो आवे। मने मेरे मन भावे हो, मारो नखत कंवर सिद्ध आवे रे। बोले सोलंकी सिद्ध महाराज की। दादी एक कोड करियो के आज नाडी रो मेळो है, छठ री रात रो, और कई ठा किताक जातरी है, पण दीसे नी जिका तो जातरी ने देख ले, दर्शन ही कर ले, धोक ही दे ले, आंधा ने मेळो कुण देखावे रे भाई? और जे मेळो आंधे जार आंधो करी कई मेळे में। क्या कोई आंधी ने पूछ्यो, जलम रो आंधो हो जिके ने कई ठा मेळो केड़ो हुए। आंधे ने पूछ्यो, आंधिया खीर खाई रे? के खीर बिळ केड़ी हुए? के खीर धोळी बुगले जेड़ी। आंधो के बुगलो ही केड़ो हुए। क्यों जलम रो आंधो जिके बुगलो देखोड़ो कोनी। बुगलो ही केड़ो हुए? के बुगलो ही देखोड़ो कोनी के। तो बुगलो अठीने हाथ कर, यो हाथ फेरायो के एड़ी ओटी नस रो धोळो बुगलो हुए। आंधियो के मर थारो बूंट बळे, एड़ी ओटी खीर कुण खावे, कठे आंतरा में फंस जावे। तो भगतां, आंखें हुए, नेत्र हुए जिका मेळो देखे, आंधा कई देखे। बीजागा डोकरी कह्यो, नेत्र बिना मेळो देखूं कां हूं? अगर जो मेळो देखती, आंखें होते जित्ते ही दादे रे जावती। बीजागा कल्पना कर, भेळे हू जावे और बोरड़ी ढाणी रे आथूणी देखणा दी, जठे नखत बना रो मिंदर बण्योड़ो लारे बोरड़ी है। बी बोरड़ी कोई वारे आंधी रे फटीड़ू ऊपरूं टावळ तो भाग गया और खूंटो ऊभो, हा हुकोड़ो। पाछी केळा ही निकळी कोनी, ऊपर हूं भागो बाद में। तो बीज आगा नखत बना बोरड़ी नीचे ऊभा रे और दादी ने माँ कह रे, हेलो मारे, कई केवे। आथूणी आदमी बिलोणे ने खुरको कह्या करे और हिरावण ने झोंकळ के, झोंकळ कर लियो, झोंकळ। अब मोटी झोंकळ कर ले, कई हेर आळा तो हमजे कोनी झोंकळ हार। झोंकळ कोई हुवे, कई मैं जेड़ो बैठो यो अडीक वो करे, बलातरी मारूड़ो। वो के मोटी झोंकळ कर ले। वो यहाँ पहुंचो। अरे हमजियो कोनी मोटी। के भाई जी हमजियो कोनी। अरे हिरावण, हिरावण कर ले, हिरावण। के हिरावण कहने के नाश्तो, नाश्तो, हाँ के एड़ो दौड़तो नाश्तो तो कर ले, हाँ। तो हणे रह जाओ तो झोंकळ रे भरोसे। तो भगतां बिलोणे ने तो खुरको के, हिरावण ने झोंकळ के, और जीमणो अलग है। अब बोरड़ी नीचे ऊभा रे और दादी ने माँ कह रे, हेलो करे, और माँ कह री बतळावता, गोडे माथे बैठ बैठ और दादी जिमावता। माँ तो जलम री देवाळ तो खेत में काम करने बुआ जावता। बेई जिमा जिमार बड़ा करिया और नखत ईं शरीर छोड़ियो बी टेम रे मोने भाया, दादी रोर रोर आंख्यों आंधा हो गया 9 साल तक। 9 साल हूं दादी ने आंख्यां री जोत दीनी, 70 बरसां री डोकरियां ने। तो भगतां आपां ने आंख्यां री नैणां री जोत क्यों को दे नी, कई कारण है जको देखिया। बी दादी ने खोटो काढे जेड़ा आपरी दादी ने तो कर दी, आपां वाली ने क्यों को करे नी। घर रे ने तो भाई पितृभूमि परचा दे है, दुनिया ने परचा दे जिका ने उपकारी के है। और परमार्थी बोने ही के जको संसार रो पूरो काम हाल हांभे। बोरड़ी नीचे ऊभा रे, और बना माँ कह रे हेलो करे, कई केवे, अरे उठो म्हारा माता जी, कर लो बिलोणो। अरे माँ खुरके री टेम टळ जावे। सिधवना की। तो भक्तां, दादी ने माँ कह हेलो करियो, बोरड़ी रे नीचे ऊभा रेर। और कह्यो, माँ, बिलाणे री टेम टळी, खुरको कर लो, भखावटो रह्यो है, 4 बजगी, 3 बजे हूँ 4:30 बजे ताई रो ब्रह्म मुहूर्त आया करे। भक्तां, ब्रह्म मुहूर्त आवे नी बी टेम में सिद्धि पुरुषां रो आवणो टेम हुवे। सिद्धि पुरुषां री टेम आवणे री हुवे नी, जिके घड़ी पछे कोई बिरला म्हे जेड़ा एक आधो कोई लादे कायो होगो घर रहूं। सिद्धि पुरुष आर पूछे, को करे थारी जनता कठे? जनता बाई I जठे। तो केरी स्याय करो? स्याय आवे जिको री करो, और तो केरी करो। आवे मिंदर माथे थारो धोक लगावे, नाक घसे जिके री स्याय कर दिया, और तो काई करो। तो भक्तां, दादी ने माँ कह हेलो मारियो, और दादी झिझकर चमकर उठिया। कह्यो, नखत बोली हेंदी लागे, की थे बोले? अरे बेटी रा बाप, मारे खन्ने आ, मने तो हूजे कोनी। अरे बोली हेंदी लागे, नखत खुद बोले, बेटी रा बाप कठे बोले, मारे खन्ने आ। वेले डोकरी हू गया। कह्यो माँ, वेले आवाज आई, बैठा होया, वेले हू गया काया और। कह्यो माँ, तीन बार आवाज करी। अर डोकरी कह्यो, हिये में हलका उपड़े क्यों? जीमा जीमा गोडे माथे बैठा बैठा और मोटो करियोड़ो है, हलका आवे। डोकरी काई विचार करियो के नखत, जागा तो मारी जावणी री होती, तू पहली मोली जागा गयो परो। आ कोई बात थोड़ी है, पण बेटी रा बाप कठी है तो एकर दर्शन कर दे मने। अब आंखें वे नी, नहीं वे जिको दर्शन नहीं करे, कौन करे भक्तां आंख्यां बिने। बे मांगियो डोकरी तकड़ो ई, होने री थाली में जीम लूं, अर हालरियो हुलरा लूं, पोतो रमा लूं, 32 भोजन, 33 तरकारी, अर एड़ी चीजां री मनमाली काढ़ लूं, अर तन्ने हेलो करूं तो भगवान तू आ जावे, हाजर हो जावे। इतनी चीज मांगूं और मांगूं काई कोनी। अब डोकरी हगलो ही मांग लियो, भले काई पोते ने आंख्यां देख लूं, आंधी होती। अब पोते ने आंख्यां बिन कौन देखे? भगवान ने आंख्यां देणी पड़ी, पोतो देणो पड़ियो। होने री थाली में जीमी, आंख्यां होई जणे जीमती ने दीसियो। तो बी जागा डोकरी भले हू गया के ई हलका उपड़े। हियाडो छाती आडी ढकणी दीनी, हियाडो गारो दे, और पाछा हियो हेठो कर हू गया। अब ब्रह्म मुहूर्त आयो नी 4 बजे, बी टाइम में बूकियो पकड़ माँ ने बैठा करे और काई केवे। अरे पकड़ भुजा रे माँ ने बैठा करिया। अरे दादी ने माता रे के हेलो मारे जी। अरे मेलो मेलो रे कई बिलारे दियो। धणी धणी में माँ घर घर में मेलो। तो भक्ता, आ एक दिन लगतपणा री जलम कथा री कठे मिलेला? अमर साउंड में बीकानेर रिकॉर्डिंग करता अमरचंद जी माली। गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, गन्ना शहर नोखा रोड सिवा बस्ती धोरा बास। अच्छा। और गंज में, हाँ, भाई शरीफ मुंडवा, ढोलक में अमानदीन जी मुंडवा, पैड माथे सलीमान भाई, अरे वाह, डंडिया थारा खाता घणा आ गया। आ रिकॉर्डिंग अमर साउंड में है रे भक्तों। म्हारे ही मन में होती कि अमर साउंड री लीला कांई सा कांई है। आ रिकॉर्डिंग भक्तों, भोलासर नखतबना री धाम री है। आ वीडियो शूटिंग आ श्री कृष्ण जी जोशी, भोलासर वाला फोटो स्टूडियो।